रजौरी सैक्टर च कब्जा लाइन उप्पर सेना ने घुसपैठ दी कोशश कीती नाकाम, इक पाकिस्तानी आतंकवादी दा सफाया। भारत चीन बश्कार कमांडर सतह दी गल्लबात च तनाव घटाने गी लेइयै तेजी कन्नै मरहलेवार ते इक-इक गैंईं पुट्टने दी जरूरत गी पैह्ल देने पर पाया जोर। राष्ट्री डाक्टर दिवस उप्पर राष्ट्र डाक्टरें गी करा करदा ऐ सलाम। प्रधानमंत्री होरें कोविड-19 दे फ्रंट लाइन वारियर्स डाक्टरें दी भूमिका दी कीती सराहना। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। मैं राजन बडेयाल ते हून खबरां विस्तार कन्नै। रजौरी जिले च कब्जा लाइन उप्पर पाकिस्तानी आतंकवादियें आसेआ कीती गेदी घुसपैठ गी सेना ने नाकाम करी दित्ता। इस दौरान इक पाकिस्तानी आतंकवादी मारेआ गेआ। रक्षा मैह्कमे दे प्रवक्ता ने दस्सेआ जे भारती फौज ने अज्ज बडलै तकरीबन 5:55 मिंटें उप्पर आतंकवादियें दे इक ग्रुप गी कब्जा लाइन दे पारा घुसपैठ करियै भारत आह्ली बक्खी तकरीबन 400 मीटर अंदर औंदे दिक्खेआ। केरी सैक्टर च होई दी इस घटना च फौजियें जिसलै घुसपैठियें गी ललकारेआ तां उ'नें गोलीबारी शुरू करी दित्ती। इस टाकरे च इक आतंकवादी मारेआ गेआ, जेह्दे कब्जे थमां इक AK-47 rifle, द'ऊं मैगजीनां बरामद कीतियां गेइयां। खीरी खबरें थोड़ी घुसपैठ गी पकड़ने गी लेइयै तलाशी अभियान अजें जारी हा। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे जिला पुलवामा दे सोपोर माडल टाउन च इक नाका पार्टी उप्पर आतंकवादियें हमला कीता, जेह्दे च इक सीआरपीएफ दा जवान शहीद होई गेआ ते इक नागरिक दी मौत होई गेई। जम्मू कश्मीर पुलस दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह हुंदे मताबक आतंकवादियें गी फकड़ने गितै इलाके दी घेराबंदी करी तलाशी अभियान शुरू करी दित्ता गेदा ऐ। तोआईं इस्सै दौरान कश्मीर पुलिस रेंज दे आईजीपी विजय कुमार होरें आखेआ ऐ जे अज्जै दी घटना च आतंकवादियें सोपोर च इक मसीत थमां सीआरपीएफ दी टुकड़ी उप्पर हमला कीता। उ'नें आखेआ जे पिछले इक म्हीने च आतंकवादियें मसीत दा गलत इस्तेमाल कीता ऐ। उ'नें कश्मीर च मसीत कमेटियें गी आग्रह कीता ऐ जे ओह् आतंकवादियें गी अपनियें भैड़ियें कारवाइयें लेई धार्मिक थाह्रें दा इस्तेमाल नेईं करन देन। आईजीपी होरें एह् बी आखेआ जे पिछले ब'रे जनवरी ते जून म्हीने दौरान तकरीबन 129 नौजवान आतंकवाद दी बत्त फगड़ी लैती ही, पर इस ब'रे इस्सै अरसे दौरान 67 नौजवान आतंकवाद च शामिल होए न, जिंदे च 24 मारे गे न, 12 गिरफ्तार कीते जाई चुके न, जिसलै कि बाकी दे अजें सक्रिय न। उ'नें माता-पिताएं गी बी आग्रह कीता जे ओह् अपने बच्चें गी मुक्ख धारा च शामिल होने लेई प्रेरित करन। गाड़ी से डिबोर्ड कर रहा था, उसी टाइम मस्जिद के अंदर से अंधाधुंध फायरिंग आना शुरू हो गया, जिसमें सीआरपीएफ के एक जवान शहीद हो गए, तीन जख्मी हो गए। वहां से एक कार में 65 ईयर ओल्ड एक बशीर साहब जा रहे थे, उसके गाड़ी में एक छोटा बच्चा था। वो पैनिकली गाड़ी से निकल के बच्चा को लेकर भागना चाहा, उनको भी गोली लग गया, उसमें उनकी जान गई है। पन्नुन कश्मीर ने अज्ज आखेआ जे आतंकवाद दे पिता सैयद अली शाह गिलानी ते माता पाकिस्तान दा आपस च तलाक होई गेआ ऐ। एह् गल्ल अज्ज जम्मू च पन्नुन कश्मीर दे सदस्यें दी होई दी इक मीटिंगा च आखी गेई। संगठन दे सदस्यें गी संबोधित करदे होई पन्नुन कश्मीर दे प्रधान वीरेंद्र रैना होरें आखेआ जे अली शाह गिलानी होरें कश्मीर च आतंकवाद दे संरक्षण दा फर्ज निभाया ऐ ते जम्मू कश्मीर च होई दी तबाही ते मौत गितै सिर्फ उ'ऐ जिम्मेदार न। उ'नें आखेआ जे अपनी जिंदगी दे खीर च उ'नें अपने आपै गी हुर्रियत थमां बक्ख करी लैता, पर उ'नेंगी कश्मीरी पंडित जबरदस्ती कश्मीर थमां कड्ढे जाने ते उंदे नरसंहार च अदा कीती गेदी भूमिका थमां दोशमुक्त नेईं कीता जाई सकदा। उ'नें आखेआ जे गिलानी होरें आतंकवाद ते पागलपन च झोंकेआ हा ते 1 लक्ख लोकें दे मारे जाने च, कश्मीर च नौजवानें दी जिंदगी गी तबाह करने ते कश्मीर च होई दी इस उथल-पुथल दे उ'ऐ जिम्मेदार न। भारत चीन बश्कार असल कब्जा लाइन उप्पर बनी दी स्थिति बारै कमांडर सतह दी गल्लबात दे अलावा राजनयिक सतह दी बी गल्लबात जारी ऐ, तां जे तनोतनी गी घट्ट कीता जाई सकै। इस सरबंधै च कल लद्दाख दे चुशुल इलाके च दौनें फौजें बश्कार कमांडर सतह दी गल्लबात होई। इस दौरान दौनें इस गल्ला पर जोर भरेआ जे तनोतनी गी घट्ट करने गी लेइयै तेजियै कन्नै ते मरहलेवार ढंगा कन्नै कारवाई गी पैह्ल दित्ती जा। भविक्ख च इस चाल्ली दियें होर बी बैठकां होने दी संभावना ऐ, तां जे दवै मुल्ख कब्जा लाइन उप्पर रमानदारी ब्हाल करी सकन। प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना तैह्त प्रधानमंत्री हुंदे पासेआ नवंबर म्हीने तगर 80 करोड़ गरीब लोकें गी मुफ्त राशन दित्ते जाने दी घोशणा दा जम्मू खित्ते दे लोकें स्वागत कीता ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे दौरान जम्मू खित्ते दे बक्ख-बक्ख जिलें दे लोकें प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे पासेआ होर 5 म्हीने गितै बधाए जाने उप्पर उंदा धन्नवाद कीता ऐ। उ'नें मेद बुज्झी ऐ जे प्रधानमंत्री होर समाज दे गरीब वर्ग च अग्गें बी इ'यै नेहा ध्यान रखदा रौह्ङन। आज का फैसला प्रधानमंत्री ने जो लिया है कि और भी हम आगे राशन देंगे, तो ये भी बहुत स्वागत फैसला है उनका है, क्योंकि गरीब लोग हैं, कोई मजदूरी नहीं है इस टाइम में नहीं है, तो हम उनका धन्यवाद करते हैं प्रधानमंत्री जी का कि उन्होंने जो आज का फैसला लिया, ये हमारे हित में है और हमारे लिए बहुत अच्छा है। ये जो प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के तहत हमें राशन दिया गया है लॉकडाउन के दौरान में, ये हमें बहुत ज़रूरत थी और हमारे पास यहाँ गरीब इलाका है, इसमें राशन की बहुत किल्लत थी और खाने के लिए राशन नहीं था। इसकी जो डेट आगे बढ़ाई गई है, इसको जो और एक्सटेंशन किया गया है, हम गवर्नमेंट का और प्रधानमंत्री मोदी जी का शुक्रिया अदा करते हैं कि इस मौके पे हमें इस राशन की बहुत अहम ज़रूरत थी। हमारे पास इतनी ज़मीन नहीं है कि हम अपना राशन कमा कर 12 महीने अपना राशन खा सकें। ये जो हमें फ्री आगे मिलने का जो ये सिलसिला जारी कर दिया है इनने, हम इसका बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं। ये जो प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना है, ये बहुत ही एक अच्छी स्कीम लाई है हमारे प्रधानमंत्री जी ने। ऐसे वो अपने मन की बात बताते हैं, लेकिन पहली बार उन्होंने हमारे मन की बात पढ़ ली है। जो हमारे गरीब भाई बहन हैं, जो अभी इस समय जो इस कोरोना का टाइम चल रहा है, जिसमें वो बाहर काम करने नहीं जा सकते, उनके लिए बहुत ही बड़ी राहत है। उनको 5 महीने तक के लिए फ्री जो राशन मिलेगा, पूरा जो भी उनकी बेसिक नीड्स होती हैं, तो ये बहुत ही अच्छी योजना है। मतलब काम नहीं, कोई कुछ नहीं था और हमारे श्री नरेंद्र मोदी जी ने मतलब हमारे लिए बहुत योजनाएं उन्होंने दी और आटा चावल जो राशन हमारे को दिए उन्होंने सर, तो इनके हम तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं सर। लॉकडाउन में बहुत मुश्किलें आई हमको और राशन मोदी जी ने बहुत कुछ किया उनके लिए, राशन मिला और उनका शुक्रिया अदा कर जाते हैं दिल से। लॉकडाउन की वजह से लोग परेशान थे, लोगों के पास खाने के लिए अनाज नहीं था, लेकिन जो प्रधानमंत्री ने ये जो ऐलान किया है कि नवंबर महीने तक फ्री राशन मिलेगा, इससे पूरा का पूरा डिस्ट्रिक्ट सांबा क्या, पूरा जम्मू कश्मीर खुश है। मैं बहुत आभारी हूँ प्रधानमंत्री मोदी जी का और मैं यही कहूँगा कि हमारे जो प्रधानमंत्री अज्ज राष्ट्री डाक्टर दिवस मनाया जा करदा ऐ। एह् ध्याड़ा हर ब'रे डाक्टरें ते चिकित्सकें दी तरफा मनुक्खता लेई कीती गेदियें अनथक सेवाएं आस्तै उंदा आभार प्रकट करने गी लेइयै हर ब'रे 1 जुलाई गी मनाया जंदा ऐ। इस ब'रे दा विशे ऐ कोविड-19 दी मृत्यु दर गी घटाना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कोविड-19 महामारी खलाफ लड़ाई च डाक्टरें दी भूमिका दी सराहना करदे होई आखेआ ऐ जे ओह् अपने आपै गी खतरे च पाइयै लोकें दा जीवन बचा करदे न। डाक्टर दिवस उप्पर कीते गेदे अपने ट्वीट च प्रधानमंत्री होरें लिखेआ जे भारत डाक्टरें गी सलाम करदा ऐ जेह्ड़े कोविड-19 खलाफ लड़ाई च अग्गें रलियै म्हत्तवपूर्ण दिक्खभाल करा करदे न। डाक्टर बी सी राय हुंदी जयंती उप्पर हर ब'रे डाक्टर दिवस दे तौरा उप्पर मनाया जंदा ऐ। उनका ऋण कभी नहीं उतार सकते। ये हम सबका दायित्व है कि जो देश की सेवा करते हैं, जो देश के लिए खुद को खपाते हैं, उनका सार्वजनिक सम्मान हर पल होते रहना चाहिए। जम्मू कश्मीर दे जम्मू खित्ते च 260 ते कश्मीर खित्ते च 228 कल नमें कोरोना पॉजिटिव केस औने करी कोरोना पॉजिटिव मरीजें दी केंद्र शासित प्रदेश च कुल गिनतरी 7497 तोड़ी जाई पुज्जी ऐ। इंदे च 2674 एक्टिव पॉजिटिव मामले पाए गे न, 4722 जने बमारी थमां ठीक होई गे न ते 104 जनें गी इस महामारी करी अजें तोड़ी मौत बी होई गेई ऐ। पूरे देशै च अजें तोड़ी कोरोना वायरस कन्नै संक्रमित लोकें च 3,47,979 जने ठीक बी होई गे न। पिछले 24 घंटें च 13,157 जनें दी कोविड-19 थमां ठीक होने दी बी पुश्टी होई ऐ ते एह् दर 59.43 फीसदी तोड़ी जाई पुज्जी ऐ। कठुआ च भारती जनता पार्टी दी मकामी इकाई आसेआ कोरोना वारियर गी सम्मानित कीता गेआ। पार्टी दे सीनियर नेता ते साबका उप मुक्खमंत्री डाक्टर निर्मल सिंह ते पार्टी दे होर दूए औह्देदारें ते कार्यकर्ताएं कठुआ च डिप्टी कमिशनर हुंदे दफ्तरै च आयोजित समारोह च जिला विकास commissioner O P Bhagat, ADC Atul Gupta, SSP Shailendra Mishra ते होर दूए अधिकारियें, ऐह्लकारें ते कर्मियें गी कोरोना खलाफ लड़ाई च अग्गें रौह्ने ते लोकें गी बचाने लेई निभाई गेदी भूमिका बारै सम्मानित कीता गेआ। यहाँ के लोगों की कोऑपरेशन की, जिसके कारण हम यहाँ विशेष तौर पर मेरा यहाँ आना हुआ है अपने साथियों के साथ, कि इनको हमने एक सम्मानित किया है, एक प्रशस्ति पत्र, एक एप्रिसिएशन लेटर जो है आज हमने डीसी साहब, उनकी टीम, एसएसपी साहब और बाकी जो जितने अफसर्स को उनको देने का बनाया है, इसके लिए हम आए हैं। मैं डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन का बहुत बहुत आभार प्रकट करता हूं कि जिस तरीके से इन्होंने एक बहुत बड़ा चैलेंज था, उसको इन्होंने बड़ा कर्मठता से डोगरी खबरें दा एह् बुलेटिन अज्ज जारी ऐ, पर पैह्ले कोरोना वायरस बारै इक म्हत्तवपूर्ण सनेहा। एक सर्किट हाउस। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसते और छींकते वक्त अपने मुंह पर रुमाल और टिश्यू रखकर इसे फैलने से रोक सकते हैं। दीदी, ये देखो। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसी और छींक के बाद और बच्चे को छूने से पहले अपने हाथों को साबुन से धोकर इसे फैलने से रोक सकते हैं। अपनी सुरक्षा के लिए हमारी मदद करें। अगर आपको खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो तो तुरंत नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 911123978046 पर संपर्क करें। खबरें दे बुलेटिन च तुं'दा परतियै स्वागत ऐ ते हून अगली खबर। जम्मू कश्मीर सरकार ने लाकडाउन दे करी होरनें थाह्रें फसे दे प्रदेश दे 1,77,922 बसनीकें गी कोविड विशेष रेलगड्डियें ते बस्सें राहें वापस आह्नेआ ऐ। जम्मू कश्मीर दे 1,20,868 बसनीक लखनपुर राहें अपने घरें गी पुज्जे न, जिसलै के 57,054 बसनीकें गी जम्मू ते उधमपुर दे रेलवे स्टेशनें उप्पर 70 विशेष रेलगड्डियें राहें पजाया गेआ ऐ। कल्लै थमां लेइयै अज्ज बडलै तोड़ी लखनपुर राहें 1845 फसे दे जातरू आए न, जिसलै के 911 जातरू दिल्ली थमां 49 विशेष रेलगड्डियें राहें जम्मू पुज्जे न। हुनै तोड़ी 49 रेलगड्डियां बक्ख-बक्ख जिलें दे 41,358 मुसाफिरें गी लेइयै जम्मू आइयां न। भारत ते पाकिस्तान आसेआ अज्ज अपनी हिरासता च इक दूए दे मुल्खें दे शैह्‌रदारें ते मछुआरें कैदियें दी फरिस्त सौंपी गेई ऐ। एह् फैह्‌रिस्त 2008 ब'रे च होए दे इक समझौते तैह्‌त सौंपी गेई, जेह्दे च एह् तैऽ कीता गेआ हा जे हर ब'रे 1 जनवरी ते 1 जुलाई गी इ'नें कैदियें दियें फैह्‌रिस्तें दा आदान-प्रदान कीता जाग। विदेश मंत्रालय ने अपने इक बयाना च आखेआ ऐ जे भारत ने 265 पाकिस्तानी शैह्‌री ते 97 मछुआरें दी फैह्‌रिस्त पाकिस्तान गी सौंपी, जेह्ड़े भारत च कैद न। इस्सै चाल्ली पाकिस्तान ने अपने उत्थै कैद च रक्खे गेदे 54 शैह्‌रियें ते 270 मछुआरें दी सूची भारत दे सपुर्द कीती ऐ, जेह्ड़े भारती न जां फिर मन्नेआ जा करदा ऐ जे भारती न। भारत ने आखेआ ऐ जे भारती कैदियें, लापता भारती रक्षा कर्मियें ते मछुआरें गी अपनियें किश्तियें समेत पाकिस्तानी कैद थमां मुक्त कराइयै तौले गै भारत च परताया जा। भारत आसेआ चीन दे 59 ऐप उप्पर पाबंदी लाने दी भारत सरकार दी कार्रवाई दे समर्थन च डोगरा फ्रंट ते शिवसेना जम्मू दे कारकुनें अपने प्रधान अशोक गुप्ता हुंदी अगुवाई च इक रैली कड्ढी। अशोक गुप्ता होरें आखेआ जे इ'नें ऐप उप्पर पाबंदी लाने दा फैसला दा एह् पता लाने उप्पर जे लैता गेआ ऐ जे ओकड़ियें कार्रवाइयें च शामिल न जेह्ड़ियां भारत दी संप्रभुता ते अखंडता गी लेइयै खतरा बनी दियां न। उ'नें एह् बी आखेआ जे चीन, जेह्ड़ा अपने आपै गी दुनिया च निर्यात दा केंद्र समझदा ऐ, उसी तौले गै पूरी दुनिया च बाइकाट दा सामना करना पौग। लाकडाउन कारण विकास गतिविधियें गी जेह्ड़ी रफ्तार मट्ठी पेई गेदी ही, उसी तेज करने गी लेइयै ग्रामीण विकास मैह्कमे दे डायरेक्टर सुदर्शन कुमार होरें होर दूए अधिकारियें दे कन्नै अज्ज डोडा दा दौरा लाया। इस दौरान उ'नें जिले दे द'ऊं ब्लाक अस्सर ते खलैनी दा दौरा लाइयै उत्थै विकास कम्में दा जायजा लैता, जेह्ड़ा लाकडाउन परैंत परतियै शुरू कीते गे न। मीडिया कन्नै गल्ल करदे होई डायरेक्टर होरें दस्सेआ जे मनरेगा कन्नै कम्मै पासै ध्यान दित्ता जा करदा ऐ तां जे रोजगार कार्ड रक्खने आह्ले मजूरें दा फायदा हासिल होई सकै ते खास तौरा उप्पर डोडा जिले दे उ'नें मजूरें गी जेह्ड़े बाह्रलियें थाह्रें थमां अपने घरें गी परतोए न। सांसद युगल किशोर शर्मा होरें भलवाल ब्लाक च कैंक जगीर थाह्रा थमां घरोटा तोड़ी सिड़कै दे सुधार ते निर्माण दा उद्घाटन कीता। एह् निर्माण केंद्री सड़क फंड तैह्त कीता जा करदा ऐ। इस मौके उप्पर बोलदे होई श्री शर्मा होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च भाजपा दी सरकार ने केंद्र च विकास दे इ'नें नमें दौर दा आगाज कीता ऐ ते केंद्री सरकार विकास योजनाएं गी मुल्खै दी हर नुक्कर तक पजाने गी लेइयै पूरी चाल्ली बचने बज्झी ऐ। इस सिड़का दा निर्माण मकामी बसनीकें दी मते चिरै थमां चलदी आवा करदी मंग ही। इस सिड़कै दा निर्माण 8 करोड़ 16 लक्ख रपें दी लागता कन्नै कीता गेआ ऐ। श्री शर्मा होरें प्रधानमंत्री हुंदे उस फैसले दी सराहना कीती, जेह्दे तैह्त कोविड-19 कारण गरीब कल्याण योजना तैह्त दित्ते जाने आह्ले मुफ्त राशन गी 5 होर म्हीनें लेई लागू कीता जा करदा ऐ। अज्ज चार्टर्ड अकाउंटेंट्स ध्याड़ा मनाया जा करदा ऐ। अपने इक संदेश च प्रधानमंत्री होरें आखेआ जे साढ़ी अर्थव्यवस्था गी नरोआ ते पारदर्शी बनाने च मेहनती सीए समाज दा म्हत्तवै आह्ला योगदान देआ करदे न। उ'नें अपने इक वीडियो क्लिप च आखेआ जे समाज दी आर्थिक सेह्त दी जिम्मेदारी कैस पर ऐ। जेल्लै J&K Branch of Institute of Chartered Accountants of India दे अपना 72वां स्थापना दिवस अज्ज जम्मू च मनाया। जम्मू दे कैनाल रोड पर स्थित आईसीएआई भवनै च कार्यक्रमै दी शुरुआत झंडा चाढ़ियै कीती गेई। एह्दे परैंत कोविड-19 कन्नै मुकाबले गितै जरूरी सैनिटाइजर्स ते मास्क प्रदान कीते गे। एह्दे बाद बलग्रां ए Charitable Home for Destitute Children Chhanni Rama दे बच्चें च फल ते नाइट सूट्स बी बंडे गे। उधमपुर जिले च सरकारी स्कूलें दे अध्यापकें मिड डे मील योजना दे लाभार्थी विद्यार्थियें गी उंदे घर जाइयै राशन हासल करोआने दा कम्म शुरू करी दित्ता ऐ। एह् अध्यापक अपने-अपने स्कूलें च राशन दे पैकेज तैयार करियै विद्यार्थियें दे घरें तोड़ी पुजा करदे न। किश स्कूलें च दूर दरेडे इलाकें दे विद्यार्थियें गी स्कूल सद्दियै एह् राशन दित्ता जा करदा ऐ। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।